गजेंद्र से चर्चा हमन कर लन। गजेंद्र, संदीप भैया कहत हे कि नदिया ला जोड़े के काम जो हे, जेन नदिया सुखा गे हे, वो नदिया में पानी आथे, बहुत अच्छा बात हे। एमा कतको पैसा लगे, लेकिन नदी बांच जही। मोला ये समझ में नहीं आए कि जेन नदिया पहिली ले बने हावय, ओमा पानी के व्यवस्था रहिस हे, ओला तो खोदई करके, ओला पाट के, ओला दुनिया करम करके ओकर पानी ला खतम कर दिन, अउ ओकर बाद ओकर पानी ला दूसरा नदिया ले लाए के जोड़े के कोशिश करत हें। सरकार ए डहर काबर काम नहीं करे कि जेन नदिया पहिली ले हावय, ओकरो तो स्रोत होही ना, ओला पुनर्जीवन बर काबर काम नहीं करे? का नरवा योजना जोन हावय सरकार के, अभी के वर्तमान सरकार के, का ए डहर कुछ सोचही का? पहले तो मोला लगथे कि एकर बर एक पंचवर्षीय योजना बनाए के महती जरूरत हवय। नदिया के तीर ले संस्कृति अउ सभ्यता के विकास होए। आज नदिया के तीरे तीर ऐसे बड़े बड़े शहर विकसित हवय। अउ नदिया काबर कि हमर जीवन से जुड़े हवय, मानव जीवन से जुड़े हे, जतका जीव जंतु हवय सब ओकर से जुड़े हवय। अउ काबर कि भारत कृषि प्रधान देश हवय, यहाँ कृषि विशेषकर यहाँ किसान हे सब, तो नदिया मन बर जोन योजना हे, बहुत साल ले बहुत अकन सरकार मन आवत जाथे अउ एकर ला लेके बहुत अकन योजना बनथे, फेर वह भुइयां में उतरत कोनो नहीं दिखाए। एकर बर इच्छा शक्ति के जरूरत हे, संसाधन के कमी नहीं हे। इच्छा शक्ति के जरूरत हवय। पंचवर्षीय योजना बना के कहूँ डट के काम ला करे जाए, तो होहय जरूर। लेकिन हमन देखथन कि योजना तो बनथे, कागज म बनथे, घोषणा होथे, फेर वो ह भुइयां में नहीं उतरे। आज हमरे यहाँ देखथन, महानदी में कई ठो एनीकट बन गए हवय, पानी मन छेका गए हवय, अउ ओकर आगू जउन कई ठो खेती बर उपयोग करिया गांव मन हे, वो मन झुक्खा हो गए हे अभी। पहली समय में जब वो एनीकट नहीं बने रहिस हे, तब वो मन ह खेती करत रहिस हे, अउ वैसे तैसे वो मन ला पानी मिल जात रहिस हे। अब जब हमन जो नदी हवय, पहली ले हवय, तेकरे जोरा जंगारा नहीं कर सकत हन, कहे जाए तो। तो पहली एला योजनाबद्ध तरीका से होना बहुत जरूरी हे।